दिवाली पर क्यांगा पटाखा बजाया? जे स्कूल को काम कर लेती तो आज मास्टर मेरा पटाखा कोन बजाता। गर्मी की तो और बात होती, पर अब ठंड में तड़ा पड़े नी, तो हाडां में केदर चालणो रे। अब पाला पाला कोई स्कीम लगाणी पड़सी। हैं? दादी किन गया? राम राम दादी। हाँ, राम राम, राम राम। कियां, तकड़ा हो गए? हाँ, तकड़ी हूँ। तकड़ी ने के होयोड़ो मेरे? तो दादी, मैं तो पूछ्यो ही है, दियाली कियां रही थारी? कियां रहण ने के हो, गाम में सारना हूँ बढ़िया म्हारी दियाली रही। जदी मैं कहूँ, अबकाले दादी दियाली पर म्हारले घरे लिखतापणा करण क्यों कोनी आई? बळ ज्याणा चीणा में घुण पड़ेड़ी से नास्याला, तने मैं लिखतापणा करण आली लागूं रे? तो दादी, और काम के है थारो? बळ ज्याणा रोण जोगो, केड़े कुकर की बुद्धि को माणस है। दादी, किन्ने उड़ गया? थाने ठा कोनी हो के 4 बजे आली चा बनानी है, मैं स्कूल हूँ आण आली हूँ। तो फेर के हो गयो, थोड़ी सी लेट होगी तो इयां के तेरा प्राण निकले है? दादी, प्राण प्रून निकल जाए तो न्याल ही हो जा। थाने ठा कोनी के ठंड आगी, मास्टर 4 बजे ताई रोड़े राखे स्कूल में। आथण होवे बिता होठ गिट्टा ताई लटक जे। अरे घरे पूगता पूगता राफा हो जे रूखी रूखी सी, जाण कोई एक महीनो चोपड़ेड़ी कोनी। दादी, एक आ 4 बजे आली चा ही होवे, जिकी मन पाछी सागी चांकल आवे। थे बेगा सा चा बना दो नी, मोड़ो ना करो। हाँ, हाँ, ठीक है, बनाऊं। जण जी निकले इंगो, लागी एकर सांसी। अरे बेटा, काम दियाली आलो करूं के आज आलो करूं, समझ में कोनी आवे। कोई बहानो मार के एक दिन की छुट्टी मारनी पड़सी, जद वो सारो काम होसी। आजकल तो ठंड सांगो पांगी पड़न लागी, 2-4 दिन में स्वेटर सूटर और पहरनी पड़े करसी। हैं दादी, मैं थने बारी काढण आली सी लागूं के? ना तो। तो दादी, फेर मैं थने पोचो मारण आली सी लागूं के? ना, मन तो कोन लागे, ये कियां पूछे है आज? दादी, 15 दिन छुट्टी मिल्या बाद में स्कूल में एक एक आज जित्ती धूड़ जम री है। काल पहले दिन मैं स्कूल गई नी, जांता ही मास्टर पोचा बारी की लगा दी। मेरा तो हाथ दुखण लाग गया। अस ताई 4-5 दिन और लागसी स्कूल साफ होण में। हैं? हाँ दादी, जिकां का मायत स्याणे बे तो आपके टाबरां ने कोन भेजे 1-2 दिन स्कूल। कुण आपके टाबरां को सफाई करा के राजी है? हैं? इनो मतलब मैं गूंगी हूँ? मैं तो कोई गूंगी नी, मैं तो स्याणी हूँ। कोई नी चिंपू बेटा, 1-2 दिन तू ही घरे रह जा। मेरी पोती के बोली है स्कूलां की सफाई करने, जित्ते ताई सफाई ना हो जाए नी, बित्ते ताई तू ही ना जाइए अपने स्कूल। हाँ दादी, ठीक है, मायत तो इसे ही होवे सारां का। आहा, बन गई मौज। ले, काम तो एकर बाद में कर ल्यां, दिन घणो ही महीने जेडो पड़्यो है, पहला कई देर नींद मार ल्यां। अरे, एक छुट्टी का थोड़ा सा कोड तो करे ही कोनी, नींद पहले ही लेण लाग गई। हाँ, हाँ। लाग गया बात करने, दिन के पहली। अरे चिंपली कठे है? चिंपली कोन दिखे आज? गुरु बाबूजी, ओ तो आई नी आज। आई कोनी? काल बिने कियो लारलो काम पूरो करके ले आई, आज बेटी आण की टाल कर दी। बड़ी तेज छोरी है, आइयां कोनी माने। कद्दू, खड़े हो तू, चिबड़, तू ही खड़े हो। अरे काका, तू ही खड़े हो। थे एक काम करो तीनूं, बिण घरे जाओ, अगर बा कोई बहाना बुना मारती होवे नी, तो बिने चक लेइयो। दादी पूछे तो मेरो कह दियो। जाओ, अभी जाओ थे तीनूं। गुरुजी। है ओए, बड़े दिन हो पाने मार दिनू, आज पता लगूगा। चक के ले आवां, चक के। दादी, ओ दादी, दादी। अरे कुण है रे? लाग रियो गोतलड़ा पाड़न। होळे को बोलीजे नी, मोटी बोली हो। दादी, ओ चीपली किथे, आज स्कूल नहीं आई? सानू गुरुजी ने भेजा उन्हें लेण वास्ते। क्यों? मैं तो कोनी भेजूं, मेरी पोती फालतू है के भारी झाड़ी करने। स्कूल की साफ सफाई हो जी नी, जद भेजूं स्कूल। दादी, ओदे कोल कौन साफ सफाई करांदा? साफ सफाई वाली तो रखी हुई स्कूल च। हैं? साफ सफाई वाली रखी है स्कूल में, पर बा चींपली तो कही के म्हारे कनूं साफ सफाई करवावे। दादी, ओ बहाने मार दिया, ओदे कल भी छित्तर दिबंगा सी, ओदे काम पूरा है नी का कापियां दा। अच्छा, तो आ बात है, आ टिंगरी तो कोनी सुधरे, थे ना हो मेरे सागे तीनूं। थे रुको अठे, मैं ले आऊं बिने काढ के। हुण वेखी, चीपली छित्तर पलेट होगी स्कूल च। हाँ ले तो ठाठ सुत्ती पड़ी है। चींपली, ए छोरी चींपली। हाँ दादी। तेरे खातर बादाम घोट के दिए दूध में, आजा पी ले। हैं दादी, सच्ची? हाँ, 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 आजा। चल। हाँ? थे अठे के करो रे? तने स्कूल ले जाण आया, और के करे अठे? चक लियो रे। अरे दादी, मैं नहाई कोनी। अरे दादी, मैं मुंह ही कोनी धोयो। कोई नी, ना धोयो तो मास्टर आप ही धो देगा तने अर मुंह ने दोनों ने। अरे दादी। हाँ, ले जाओ, ले जाओ। कहीं दादी दादी है, बड़ जानी रोज ही बहाना मार मार के पड़ी रह घरे। अरे दादी, अरे दादी, अरे दादी, अरे दादी, अरे दादी। अरे क्यों थे मौत ने मासी को, मने छोड़ दो, ठीक रहो। और छड्डे वाले दी गल्ला जना बाली चंद्री है। चिंपली, ए लांघणी है तो ताबे कोनी आवे, मजबूरी में गधे ने बाप कहणो ही पड़सी। अरे कद्दू भाई जी, चिबड़ भाई जी, 2 मिनट रुको तो सरी। हाँ, की है? अरे मेरी बात तो सुनो, थे मने ये चग्गी ले जो मेरी बेइज्जती कोनी होए के? बेइज्जती नु तू केड़े सरपंचनी आ? चलो ए, सिट्टो एन स्कूल च। अरे कद्दू भाई जी, चिबड़ भाई जी, छोड़ दो मने। अरे छोड़ दो मने। अरे छोड़ दो मने। अब तो मैं आप छोड़ दे। सालो कद्दू चिबड़ो, थे मने छोड़ दो, छोड़, नहीं तो मैं देख लेसूं थाने। थे मने छोड़ दो। अरे छोड़ दो मने। अरे छोड़ दो मने। अरे छोड़ दो रे, अब तो कल से वो पिटा भी करूंगा। इन्हें ले आओ, इन्हें मेरे कन, इन्हें बहुत दिन हो गया। हाँ? गुरुजी। चुप कर जी। आए गड़ के गुरुजी गुरुजी करके लाग रे, अब कल छोड़ूंगा नहीं तने मैं। गुरुजी, मने तो दादी कियो घरे जा घरे, एक-दो दिन स्कूल में सफाई करावे, पढ़ाई तो हुवे कोनी, जद मैं रहेगी घरे। बहुत अब ठा लाग जी, कण कियो और कण कोनी कियो, बिना पुर। अरे गुरुजी, दादी कोनी कियो, मैं कियो दादी ने। तू तो कही नी, दादी कियो मने। गुरुजी, वो तो मेरो काम पूरो कोनी हो, जद मैं बहानो मारियो दादी आगे। तू बहाना मारे तो मैं तड़ाई बहुत मारूं, समझी गई? गुरुजी, जदों असीं फड़ के नसना नू, ओ सानू राह च कहंदी सी, थानू तां वेख लूंगी। पर असीं केड़ा डरदे आं इस तों। है, इयां कही तू मने? गुरुजी, माफ सारा ने लागे, बच्चों खातर केड़ो भयो, मैं तो करियो केड़े छोड़ देला। बेटा, डरा जिको ही है के, असीं केड़ा डरदे हैं, तो डराऊंगी तो मैं तने, रुक जाओ बेटा थे। बता, अब काम कद पूरो कर लेगी? गुरुजी, 2 दिन छुट्टी दे दो, फेर कर लूंगी। रुक, मैं दूं तने छुट्टी।